नमस्कार. आज आम्ही रव्या पातोळी करची पळव्या. पातोळी करच्याक सुमार 1 कप मीडियम ना जाल्यार चिरोटी रव जाय. हांगा मी सुमार 200 ग्राम्स मीडियम रव घेतला. रव सुमार 15 ते 20 मिनिट उदकात तिंबून घेवका. रव तिंबतपर्यंत पातोळी लागचे हूर्ण रेडी करूया. हांगा मी 2 वाटी सोय आणि 2 वाटी किसेल गोड घेतला. सोय कितली घेतात तितलेच गोड घेतल्यार हूर्ण गोड जाता. दोन्ही एक कायलीत घान गॅस ऑन करून घेवका. हूर्णाक बरो परमळ येवच्याक थोडेशे तूप घान घेवया. हे ऑप्शनल, जाय जाल्यार मात घालचे. आणि गोड मेल्ट जातपर्यंत दोन्ही चाळतेर उरका. गोड करपतेर असा कायलीक लागतेरच अशी दिसल्यार ताजेत एक 2 चमचे उदक घालून घेतले जाता. आता गोड करगुच्या सोड्या. एक 4-5 मिनिट गोड अशी शिजवून घेऊया. निवच्या लागेल की ते घट्ट जातेर वता. वयल्यान वेलचे पुट घालून गॅस बंद करून घेवका. हे हूर्ण खूप हून आसा. थोडा वेळ न्हिदच्या सोड्या आणि आम्ही पातोळीची पीठ रेडी करूया. मिक्सरात सुमार 1 कप सोय घालका. थोडेशी उदक घालून ही सोय गंध वाटून घेवका. एक होड चमचे पातळ फोव घेतला तर थोडीशी उदक घालून ह्याच सोये बरोबर वाटून घेऊया. खाली रव्यान पातोळी केल्यार ती निवळल्यानंतर घट्ट जातात आणि खावच्याक सॉफ्ट लागतात. फोव आणि सोय घाल्यार ती सॉफ्ट बी जातात आणि खावच्याक रुची लागतात. फोव थोडो घालका. जास्त घाल्यार पातोळी खूप सॉफ्ट जाऊन ती फुटच्या लागतात. वाटील सोय आणि फोव एक होड आयदनात काढून घेऊया. त्याच मिक्सर आयदनात भिजेले रवो बी वाटून घेऊया. रव्या भितर उदक खूप उरल्यार ते काढून घेवका आणि हे जातीतले सुके वाटून घेवका. अर्ध रवो पयली वाटून घेऊया. हो उरिलो अनेक पेटी वाट्या. रवो एकदम गंध वाटून घेवका आणि वाटताना उदक घालचे ना. रवो सोय वाटील आयदनातच काढून घेऊया. उरील रव बी अशीच वाटून घेवका. पीठ समा मिक्स करून घेवका. पिठात चिमटभर मीठ आणि सुमार 1 स्पून साखर घालका. साखर ऑप्शनल. पीठ चप्पी लागचे ना म्हणून साखर घाला. पातोळीक लागची हूर्ण आणि पीठ दोन्ही रेडी असा. आता पातोळीत पाने रेडी करूया.
हळदी पानां बरी करून धुवन पुसून घेवका। हळदी पानाची दोन्ही तोक कापून घेवका। अशीच सगळी पातोळी पानं रेडी करून दवरका। पातोळी रेडी करचे पयलीं इडली पेडावणात उदक हुनकन घेवका। रव्याचे पीठ पातळ जातीर वता ताचे खातीर आमी पयलींच हुन उदक करून घेवका आनी पातोळी थापील तशी पेडावणात दवरतीर वचका। पातोळी थापचे पयलीं पानाक थोडेशी तेल नाजाल्यार तूप लावन घेवका। ताजेन पातोळी शिजिल नंतर समाज सुटून येतात, ती पानाक चिकटनात। आता एक चमची पीठ पानार घालून समाकन पातळून घेवया। एक साइडान हुर्ड घालून घेवका। आणि दुसऱ्या वाटेनच्यान मडचून घेवका। अशी सगळी पातळ पानां एका पाटी रेडी करून घेवका। करता करता पीठ खूप पातळ जातशी दिसल्यार वयल्यान थोडो मीडियम रव घालून घेतले जाता। रेडी जाल्ली पातोळी हुन पेडावणात दवरतीर वचका। पेडावण धापून मीडियम फ्लेमार 15 मिनिट ही पातोळी शिजवून घेवया। पातोळी एकदम सॉफ्ट जालात आणि पानाक बी चिकटतीर नात। ही पातोळी तांदळा पातोळी तितलीच रुची लागतात। ही पातोळी तुपा बरोबर सर्व करका। नाग पंचमीक ज्या लोक उपास उरता तांदूळ खावचे जायना तांचे खातीर ही परफेक्ट आसा। रव्या पातोळी ट्राय करा, कशी जाल्ली म्हण आमकां कळया। आमगेलो व्हिडिओ आवडल्यार लायक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सब्सक्राइब करा। धन्यवाद।